हे असां ॻोठाणा माण्हू हाणे जीअं अची शहरनि में आबाद थिया आहियूं ऐं असां उहा ई सकाफ़त आहे जेका पंहिंजी अञा ताईं बरक़रार रखियूं था अचूं। जेकॾहिं अहिड़ियूं कचरियूं थींदियूं रहनि त शायदि असां वटि नफ़रतूं झेड़ा फ़साद ख़तमु थी सघनि था। लतीफ़ साईं जा पैरोकार आहियूं। मुर्शिद साईं जो चवणु आहे त हलो हलो कोरे नाज़ुक जनी नीअ गंढीन सारो ॾींहुं छिनण मूर न सिखिया। कचहरियूं जेके आहिनि हे दर्स ॾियनि खून ख़राब जेको आहे न कयो, सभु पाण में ॿाहिरि थी गॾु रहो। इन जे वेहण सां प्यार मोहबत जेका आहे सा प्रीत वधे थी पई। असां वटि भगत सिंह या गांधी कोन ईंदो, असांखे तव्हांखे पाण में तब्दीली आणणी पवंदी, पाण में मोहबत ऐं बदीअ जी अलामत हिकिड़ी ॾियारायूं। शहर में आयो सिसका खणी दिल पर लगे पयो तोखे गाल कोना बणी दिल पर। ऐं सिंध में मच कचहरियुनि जी रिवायत हिकु भेरो ॿीहर मुस्तहकम थियण लॻी। शहदाद कोट में मच कचहरी में शरीक माण्हुनि पारां सिंध खे एकता वारे सॾे ते गॾिजी हलण जी सलाह मुस्तहकम थी रही आहे। शहदाद कोट में मच कचहरी में शरीक माण्हुनि सिंध खे एकता वारे सॾ ते गॾिजी हलण जी सलाह ॾिनी आहे। अदनान भट्टी जी रिपोर्ट। मच कचहरी सिंध जी हिकिड़ी क़दीमी सकाफ़त आहे जंहिंखे उजागर करण जे सिलसिले में अॼु शहदाद कोट में भरपूर नमूने सां शुरूआत कनि था नए साल जी। उनमें सुगड़ शाइर फनकार अदीब सियासी समाजी तंज़ीमुनि जा सवे माण्हू इन मच कचहरी में शामिल आहिनि। अचो त उन्हनि सां ॻाल्हायूं। जीअं गुज़िरियल साल असां वटि सैलाब आया हुआ ऐं बोड आई, नए साल में इंशाअल्लाह अलाह कंदो त सुठो साल गुज़रंदो ऐं अमन अमान हूंदो। अलाह कंदो गवर्नमेंट वारनि खे बि इहो त नए साल में जीअं त हे जो ॾुकर आयो अॻे साल उहो ख़तमु थींदो ऐं महांगाई खे ख़तमु कंदा। इहे मच कचहरियूं तक़रीबन देहातनि में ॻोठनि में थींदियूं। हे असां ॻोठाणा माण्हू हाणे जीअं अची शहरनि में आबाद थिया आहियूं ऐं असां उहा ई सकाफ़त आहे जेका पंहिंजी अञा ताईं बरक़रार रखियूं था अचूं। हर साल हिते मच कचहरियूं लॻंदियूं आहिनि। तमामु बहितरीन महसूस आहे। झूने जा बिराजी तरफ़ां अॼु मच कचहरी दावत मिली। इहा असांजी सिंध जी पुरानी सकाफ़त हुई। अॻे हूंदी चुल्ह जी कचहरी जेके असां जॾहिं ॼमियल हूंदा हुआसीं त इहा ख़बर हूंदी चुल्ह ते कचहरी थींदी। असां सभई जेको अॼु बीठा आहियूं सभु दुआ कंदासीं त या अलाह साईं असांखे ख़ैर साल गुज़रंदो। उहा तमामु सुठी रवायत आहे। जीअं ही नए साल जी शुरूआत जंहिं कचहरी सां कई आहे, अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं अहिड़ियूं कचहरियूं थींदियूं रहनि त शायदि असां वटि नफ़रतूं झेड़ा फ़साद ख़तमु थी सघनि था। मच कचहरी सिंध जे क़दीम सकाफ़ती हिसो आहे ऐं ही हिकु सिंधी माण्हुनि जे पाण सां हिक ॿिए सां मेल मिलाप जेकी निशानी आहे जंहिंसां प्यार मोहबत उल्फत में इज़ाफ़ो थिए थो पियो ऐं पंहिंजे ॾुख सुखनि खां इंसानु जेको आहे सिंधी माण्हू हिक ॿिए जी जेको आहे वाक़िफ़ियत रखे थो। ही अमुन इतिहाद ऐं आजपे जी जेका आहे हिकिड़ी जेको आहे निशानी आहे उन्हनि खे सदियुनि खां असांजा सिंधी माण्हू संभाली पिया अचनि। झूने जा बिरादरी गुज़िरियल साल बि हिते ईअं जेको आहे मच कचहरी लॻी ऐं हीअ असांजी जेको आहे हिते ॿी जेका मच कचहरी थिए पई। असीं सम्झूं था त इनशाअल्लाह ही ईंदड़ साल असांजे सिंधी नौजवाननि जो असांजी जेको आहे अवाम जो जेको आहे अमुन इतिहाद आजपे जो जेको आहे साल थी अचे। बोर्ड जो जेको तमामु ॾुखियो वक़्तु आयो, मां सम्झां थो त अहिड़ियूं कचहरियूं उन ॾुखिये वक़्त खे जेको आहे संभालण जी जेको आहे असांखे जेको आहे उमेद जो किरणो नज़र थो अचे पियो। असां सिंधी माण्हू लतीफ़ साईं जा पैरोकार आहियूं, उन जी धरती ते रहूं था। लतीफ़ मुर्शिद साईं जो चवणु आहे त हलो हलो कोरे नाज़ुक जनी नीअ गंढीन सारो ॾींहुं छिनण मूर न सिखिया। त उमेद थो करियां त उन कोरीअ वांगुरु उन पखियुनि वांगुरु सिंधी माण्हू गॾिजी हलंदा ऐं पंहिंजी जेको आहे आजपे जी राह जेको आहे तयारु कंदा। माण्हू जेको आहे त कुदन रसुनि में हलिया विया आहिनि। जीअं मिसाल कारोकारी जो चकर आहे, खून ख़राब हुआ ऐं हे कचहरियूं जेके आहिनि हे दर्स ॾियनि त सिंधी माण्हू खे हिकिड़ो पैगाम थी ॾियनि त बाबा खून ख़राब जेको आहे न कयो ऐं अहिड़ियूं कचहरियूं कयो ऐं प्यार मोहबत में सभु पाण में ॿाहिरि थी गॾु रहो। असांजो नए साल में उमेदूं आहिनि त नओं साल जेको आहे त पंहिंजो ख़ुशहाली आणींदो। हीअ असांजी सिंध जेका आहे सरसब्ज़ थी वेंदी। मच कचहरी सिंधी माण्हुनि जे हिकिड़े ॿधी जो हिकिड़ो सबूत आहे त सिंधी माण्हू हिक हंधि गॾु थियनि था ऐं पंहिंजा सुख ॾुख सूर जेके आहिनि उहे हिक ॿिए सां सलनि था ऐं हिन जे वेहण सां प्यार मोहबत जेका आहे सा प्रीत वधे थी पई। असां उनखे हिकिड़े प्लेटफॉर्म ते आणे हिकिड़ी मोहबत जे सम्झो त
कहिड़े हार में पोइण जी कोशिशि कई आहे त उहे गॾिजी वेहनि हिकु जाइ ते ऐं हिक ॿिए सां मोहबत कनि ऐं हिक ॿिए खां नफ़रतूं जेके आहिनि उहे ख़तमु कनि। हाणे दुनिया जे ग्लोबल विलेज थी वियो आहे, माण्हू जेको आहे तमामु घणी तरक़ी करे वियो आहे। सिंधी माण्हू जेको आहे उन्हनि खे तालीम जी ज़रूरत आहे, सिंधी माण्हुनि खे जेको आहे साइंसी तालीम जी ज़रूरत आहे, इन्हनि फसादनि मां निकिरण जी ज़रूरत आहे। सिंधी माण्हू जेके बेहूदा रस्मुनि में जकड़ियल आहिनि, माना उन्हनि मां असांखे निकिरणो आहे। उन लाइ जेको आहे असीं पुरुमीद आहियूं त नई सदी असांखे जेको आहे घणो कुझु ॾींदी। सिंध जी 5000 साल पुरानी तहज़ीब जीअं अजरक ऐं टोपीअ खे 5 डिसंबर ते KTN हिकिड़े वॾे जशन ऐं प्रोग्राम सां मल्हायो। उन ई महीने में हिकु वॾी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे त उन जी नए साल जी आमद ते ख़ुशीअ में जेको KTN असां सां कठे रही आहे, उन में मां वधि में लख लख थोराइतो आहियां KTN जो। जेका 10 जेकी असांजो साल गुज़रियो आहे त इहो ॿोॾुनि जे लपेट में करोड़नि रुपयनि जूं नुक़सानु थियो आहे। लखे एकड़ ज़रई ज़मीन जेकी आहे सिंध जी पाणीअ जे लपेट में अची वई आहे। हाणे नओं साल जेको आयो आहे उन में मां इहा उमेद थो रखां त इंसानियत ऐं मोहबत जो माण्हू पैगाम ॾियनि। ख़ासि करे मां सरदारनि ऐं जागीरदारनि खे इहा गुज़ारिश कंदुसि त हिन 2011 जो साल जेको आहे इहो मोहबत भरियो हिकु साल आहे। इन में क़बाइली झगड़ा या खूनरेज़ी तकरार जेके आहिनि इहे ख़तमु कराइनि जेको सो, छो त असां वटि भगत सिंह या गांधी कोन ईंदो, असांखे तव्हांखे पाण में तब्दीली आणणी पवंदी। इहे मच कचहरियुनि जा इहे प्रोग्राम कराए, जशन कराए, पाण में मोहबत ऐं ॿधीअ जी अलामत हिकिड़ी ॾियारायूं। तोखे अंगण ते हिकिड़ो भेरो ॾिसां त जानी जियां मां, ॾिसां त जानी जियां मां, छाजी बड़ी ऐं छाजी बीमारी, सुतल उथी मां वे मुगल जीअरो तियां है मुगल जीअरो। नए साल जी सब कयूं खुशी, नए साल जी आई प्यारी रात अचो गॾिजी सब कयूं खुशी। साथ ही रहे सदा, साथ ही रहे सदा, खिलंदा रहत हथ में ॾेई। नए साल जी आई प्यारी रात अचो गॾिजी सब कयूं खुशी। शहर में आयो सिसका खणी दिल भर, लगे पयो तोखे गाल को न बणी दिल भर। नहीं फिरी काई गाल, घर मोटिया था वञूं भेरो कबो मथे साल, घर मोटिया था वञूं तुंहिंजे शहर में।